डांस वांस जान डरस कि नहीं महू ठीक ठाक? एल्बम वगैरह में काम मिलही कि नहीं महू ला? 20,000 सब्सक्राइबर हो गए हे मोरो, होने वाला हे, ठीक ठाक हो गए हे। अब एल्बम वगैरह में काम मिल जाही, त छोड़ दहा महू यूट्यूब वगैरह। अउ मैं मोंगरा ला कहना चाहत हूँ, कैसे वो मोंगरा, ये अनलिमिटेड के जमाना में तैं ओला मिस कॉल मारत हस बेचारा, त काबर देखही ओ तोर कॉल ला, पूरा रिंग जान दे ओकर मोबाइल में, व्हाट्सएप में मैसेज कर, इंस्टा में कॉल कर, एक से एक फीचर हे। कर ओला कर, कर, उर मुर रहे नहीं तुमन के गाना में, तोला मोंगरा करे हे मिस कॉल राजा, काबर नहीं देखत हस, नहीं काबर देखही त मिस कॉल करत हस तैं? बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। हेलो, सब भाई बहनी मन ला मोर नमस्कार, अउ बाकी सब ला। फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। तो आज हमन बात करबो फिर से हमर छॉलीवुड इंडस्ट्री के बारे में। एमन ला तो रोस्ट करे में मजा आथे रे भाई, एमन के बारे में सच्चाई गोठियाथन, ताहले एते धमकी वमकी आथे, ताहले मजा आथे रोस्ट करे में। क्या बात है सर, क्या बात है सर। आगे देखबो बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। तो चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोड़ा बढ़ा लेवा अउ करथन ही ही बक बक। चलो। प्रोड्यूसर मोहित साहू, अमलेश नागेश के डायरेक्शन में एक ठो पिक्चर आ रहिस हे हंडा। अच्छा खासा पब्लिक मन के रिस्पांस मिलिस अउ अच्छा खासा पिक्चर ह चलिस भी। अब अभी मतलब एकर पार्ट 2 आने वाला रहिस हे अउ एकर अनाउंसमेंट भी मतलब मोहित साहू ह कर डारे रहिस हे। ओकर बाद 2026 में ही मोहित साहू के एक ठो पिक्चर आने वाला रहिस हे कोया, ओमा अमलेश नागेश ही लीड रोल में रहिस हे, ओकर भी अनाउंसमेंट मोहित साहू जी ह कर डारे रहिस हे। लेकिन अब ये दोनों के नोक झोंक अउ कंट्रोवर्सी के बाद दोनों पिक्चर ले ही अमलेश नागेश ला मोहित साहू ह हटा दे हे। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। हंडा 2 में कास्ट करे हे नितेश कॉमेडियन ला अउ कोया में कास्ट करे हे अनिल सिन्हा ला। अनिल सिन्हा ला तुमन सरकारी अफसर अभी वेब सीरीज आहे, तेमा अच्छा खासा पहचान डारे होइहा। हमको कुछ नहीं पता। पानी में रह के त मगरमच्छ करा बैर करबे त बाँचबे। सेम उसने होथे अभी मोहित साहू करा। एहा अपन हर तरीका से हाथ पैर मारे के कोशिश करत हे। तुमन से मोर एक सवाल हे, तुमन मोहित साहू ला कतक दिन के जानत हा? कमेंट सेक्शन में अपन राय दे सकत हा तुमन, कतक कतक दिन के तुमन जानत हा मोहित साहू जी ला, अउ काकर वजह से जानत हा तेला। मैं मोर बात बतात हँव, मैं मोहित साहू जी ला ना, मतलब अमलेश नागेश के वजह से जहाँ तक मैं ओला पहचाने हँव, ओकर पहले मैं ओला जानत नहीं रहेंव। चुप कर बे कुत्ते। लेकिन इधर ही कहिस अमलेश नागेश नहीं रहेगा मेरे पिक्चर में, दूसर के दम में पिक्चर को चला के दिखाता हूँ। हाँ, तो कौन हे हमर छत्तीसगढ़ में अउ पॉपुलैरिटी के मामला में? हाँ, तो नितेश कॉमेडियन। अउ अभी अउ कौन चलत हे अच्छा खासा जेकर एक्टिंग हे? हाँ, तो ठीक है, अनिल सिन्हा, अनिल सिन्हा को ले लिया जाए। अब बात ये बने लगिस कि एमन बस टिकटॉकिया जेमन के अच्छा खासा फॉलोअर्स हे या फिर बड़े बड़े यूट्यूबर जेमन के अच्छा खासा सब्सक्राइबर हे, ओमन ला ले जाके, मतलब फिल्म इंडस्ट्री में ले जाके लव स्टोरी वाला मूवी ला हमन के सामने परोस देथे। ओकर बाद अभी अभी एक ठो मूवी के अनाउंसमेंट करे हे फुग्गी, जेमा मतलब ओमन ना टिकटॉकिया हे, ना ओमन यूट्यूब में आए हे कभी, ना मतलब तुमन फेस से, मतलब ओमन के फेस ही नहीं देखे हा, ऐसे मन ला कास्ट करे हे करके लिखे हे अउ ओकर अनाउंसमेंट करे फुग्गी आने वाला हे करके। अउ दूसरा बात ये बनने लगिस कि अमलेश नागेश के वजह से एकर पिक्चर मन हिट होथे करके। अमलेश नागेश भैया हमर छत्तीसगढ़ के ब्रांड हे। तब भैया दरी अमलेश नागेश ला ही रफू चक्कर कर दे, मैं भैया अपने दम पे चलाऊंगा पिक्चर को। अरे जाइए, जाइए, हम आपके बिना फिल्म बनेंगे। ये क्या किया आपने? जब कोई स्टार नहीं होगा तो फिल्म कैसे बनेगी? कहाँ से लाएंगे हीरो? अरे लाएंगे, कहीं से भी लाएंगे। देखा भैया, हमन ला कोई काकरो से जलन के भावना नहीं हे, सब तरक्की करे, सब आगे बढ़े, बढ़िया। हमन के का हे, कंटेंट ही हे रोस्ट करना। तुमन कहत रहत ना कि तै साला ये करत हे तभो दिक्कत हे, वो करत हे तभो दिक्कत हे। तुमन समझा भाई, हमन के कंटेंट रोस्ट करना, कहाँ ले मिलही कंटेंट? असने असने में तो कंटेंट मिलथे, गोठियाना हमन के कामे चे, समझे करा ना भाई हो। मुझे फर्क नहीं पड़ता कि जमाना क्या कहता है। पहली बार ऐसे प्रोड्यूसर देखत हँव मैं, जे बेचारा ह एती जात हे तभो मरत हे अउ एती जात हे तभो मरत हे। आखिर करव त करव का, ऐसे हो गए हे एकर जिंदगी में। अक्सर तुमन देखे होइहा, एक सोशल मीडिया इन्फ्लुएंसर या कोई भी हीरो हीरोइन के सक्सेस के पीछे एक प्रोड्यूसर के बहुत बड़े हाथ रहिथे, या फिर ये कहा जाए अहम किरदार रहिथे। लेकिन यहाँ जस्ट उल्टा हे, एक सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हा प्रोड्यूसर ला चमकाए हे। अब जे दीवार के नींव ही एक सोशल मीडिया इन्फ्लुएंसर के जरिए टिके हुए हे, त तुमला लागत हे कि वो नींव ह हट जाही, त इसने हवा में लटके रही? आखिर कतक दिन ले हवा में लटके रही? मान लो हमन तीन दोस्त हन, तीनों के तीनों सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हन। अब मैं एक प्रोड्यूसर करा काम करत हँव, स्क्रिप्ट राइटिंग से लेकर डायरेक्टिंग सब मैं करत हँव, बस वो पैसा लगात हे। पिक्चर आ गए हे तेमन तो अलग बात हे, ओमन ला छोड़ा, लेकिन आने वाला तीन चार मूवी ऐसे हे जेमन में मैं लीड रोल में हवँ, स्क्रिप्ट राइटिंग से लेकर डायरेक्टिंग मैं खुद करत हँव। अब कुछ कारणवश प्रोड्यूसर अउ मोर बीच नोक झोंक होइस, कुछ चीज के इल्जाम लगत रहिस मोर ऊपर, त मैं थोड़ा मतलब जो फिल्म इंडस्ट्री हे तेकर से मैं हा थोड़ा दूरी बना ले हँव। मैं थोड़ा मोर मन लागही त आहाँ या फिर अभी मैं पिक्चर विक्चर नहीं करँव करके थोड़ा दूरी बना ले हँव। अब प्रोड्यूसर कर कोई दूसरा चारा नहीं हे, ओला चाहिए ऐसे ही सोशल मीडिया इन्फ्लुएंसर जो मोर जैसे पॉपुलैरिटी रहे जेकर, या फिर एक्टिंग वगैरह में ठीक ठाक रहे। अउ अब हमन तीनों दोस्त के सिवाय ऐसे कोई नहीं हे जेकर पॉपुलैरिटी छॉलीवुड इंडस्ट्री में या फिर सोशल मीडिया इन्फ्लुएंसरिंग में ज्यादा रहे। क्यों ना अब एकर दोनों दोस्त मन ला ही उठाया जाए। चलो आओ, कितना कितना पैसा लेना है बताओ, अउ चलो तुमन मूवी करो। ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार। तुमन ला का लागत हे, एक बंदा जे ह पूरा छत्तीसगढ़ के ब्रांड हे, ओकर कोई बुराई तक नहीं सुन सकय, ओकर से दुश्मनी करके कोई आगे बढ़ सकत हे? का लागत हे तुमन ला? उदाहरण के लिए मैं तुमन ला बतात हंव, दिलेश साहू अउ अनिकृति चौहान के फिल्म जानकी सेंसर बोर्ड से सर्टिफिकेट ही नहीं मिलत हे बोलत हे। अउ का के वजह से? जानकी टाइटल के वजह से, जबकि एकर कोई प्रूफ ही नहीं देत हे मोहित साहू जी ह कि एकरे वजह से, एकर टाइटल के वजह से सर्टिफिकेट हमन ला नहीं देत हे कहिके। दिलेश साहू के आखिर फेस वैल्यू काकर वजह से बने रहिस हे? गुइयां 2, जेमा मतलब अमलेश नागेश लीड रोल में रहिस हे तो, लेकिन विलन जो है दिलेश साहू, ओला ज्यादा मतलब ऐसे दिखाए गे रहिस ना भैया कि इच्चे हीरो है कहूँ। हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। देखा, टैलेंट सबके में भाई, ऐसे नहीं कि ओमन में टैलेंट नहीं है, टैलेंट कूट कूट के भरे हुए है। कैमरा के सामने बोलना ना कोई मामूली बात नो है, चार शब्द बोले में फट के हाथ में आ जाथे। किरण, आ जाओ। लेकिन दूसरा कोई के मासूमियत के फायदा उठा के आगे बढ़बो कहिहा, जेला छत्तीसगढ़ के मन ऑलरेडी ओतना मानथे, ओकर मासूमियत के फायदा उठा के आगे बढ़बो कहिहा, तो यहाँ छत्तीसगढ़ में नहीं हो पाएगा रे भैया। अब जेकर फेस वैल्यू हमर छत्तीसगढ़ में ही नहीं है, जे मूवी के एडवांस बुकिंग हमर छत्तीसगढ़ में ही नहीं हो पाथे, वो मूवी के दूसर बाहर स्टेट में का हालत होही? रिलीज डेट खिसकत जात हे रे भैया। सच्चाई छुपाई गई, अफवाह उड़ाई गई, बात कुछ और थी, बताई कुछ और गई। एती अनिकृति चौहान, सीता ह परीक्षा दे रहिस हे, अब एती कलयुग म जानकी ला परीक्षा देहे बर लागही। त मया दुलार बनाए रखे संगवारी हो, परीक्षा दहां मैं हा, दहां परीक्षा। अब रही बात नितेश कॉमेडियन अउ अनिल सिन्हा के। अनिल सिन्हा, नितेश कॉमेडियन अउ अमलेश नागेश कई ठो मूवी में एक साथ काम भी करे हे अउ अच्छा खासा एमन के फ्रेंडशिप भी है, दोस्ती यारी है मतलब। ते मन मतलब जे मूवी ले अमलेश नागेश ला निकाल दिए गए हे, ओमन ये मूवी में एज अ लीड रोल किरदार निभात हे। बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया, पैसे का चक्कर बाबू भैया। शर्म करो, भगवान से डरो। हमर छॉलीवुड इंडस्ट्री के एक ठो चीज है जो मोला सबसे खराब लगथे, एमन आदमी मन के चयन टैलेंट देख के नहीं, फॉलोअर्स देख के करथे। अब देखा, जे बंदा 30-30 सेकंड, 1-1 मिनट के कॉमेडी वाला रील बनाथे, जेकर फेस वैल्यू ही कॉमेडियन के नाम से जाने जाथे, ओला as a hero lead role suit करत हे। ऐसा बिल्कुल भी नहीं कि हमर नितेश भाई के में टैलेंट नहीं है, टैलेंट हवा कूट कूट के भरे हुए है, लेकिन फेस वैल्यू ओकर काकर वजह से है? कॉमेडी के वजह से। ओला हमन हंसते हुए ही, मतलब आदमी मन ला हंसाते हुए देखत आथन। अब ओला सीरियस मुद्दा में एकदम एक्टिंग करत देखिया, एकदम रोवत गात देखिया, त कैसे लागही तुमन ला? अच्छा लागही? अब मोहित साहू प्रोड्यूसर होके ऐसे ऐसे हरकत करत रथे ना, ओकर हरकत ला देख के तुमन एक बार माथा ला मारे के जगह पाँच छह बार माथा ला मारिहा अपन। एक बार अनाउंसमेंट करे रहिस कि मोहित साहू कोई राह चलते हुए इंसान नहीं है जो कुछ भी बोल दोगे तुम लोग। 5140 आदमी के ऊपर 50 करोड़ के मानहानि के दावा ठोके रहिस हे। अउ काकर ऊपर? जे जे मन मतलब वीडियो में कमेंट करे हे, मतलब गलत कमेंट करे हे ते मन के ऊपर। बतावा, कुछ लॉजिक है बात में? एक बार असली वीडियो बना के डाले रहिस हे कि अमलेश नागेश मोर करा आए रहिस हे कि पिक्चर में काम दे दे मोला करके, मैं ओकर कर नहीं गे रहें। हंडा चलिस हे, लेकिन वो मोर मेहनत के वजह से। मैं अमलेश नागेश और रजत सिंह के साथ नहीं गे रहे हूँ, ओमन मोर पास आए रहिस हे। अब भैया देखा, मैं वीडियो बनात हँव, मैं पॉपुलर हो गए, त आदमी मन मोर करा तो आही ना कि भैया मोर एल्बम वगैरह में काम कर, मोर मूवी में काम कर करके, कि मैं ओमन कर जाहाँ कि भैया मोला एल्बम में काम दे दवा, मूवी वगैरह में काम दे दवा करके। अच्छा खासा मोर यूट्यूब चैनल चलत हे, मैं ओमन कर जाहाँ, कुछ लॉजिक है बात में? ब्रांड प्रमोशन क्रिएटर मन करा चल के आथे, ना कि क्रिएटर मन ओकर पास जाथे कि भैया मोला प्रमोशन वगैरह दे दे करके। एमन काम ही करथे भाई रोस्ट होए के लायक। अब तुमन कथा कि आदमी मन के बुराई कर करके पैसा कमाथे करके। अब एमन मौका दिही त हमन रोस्ट तो करबेच करबो, पैसा तो कमाबेच करबो। एक ठो ऐसे इंस्टा में रील देखत जात रहे त मोर फीड में एक ठो वीडियो आइस, तुमन के सामने पेश करना चाहत हूँ मैं। कोई अगर तुम्हें पूछ ले कि छत्तीसगढ़ ने देश को दिया ही क्या, तो ये वीडियो दिखाना। सौ फूल खिले जब ये खिला, सौ चांद बने जब ये बना चांद सा चेहरा। हमारे छत्तीसगढ़ ने देश को यही सब दिया है। ये हरे हमर देश की युवा पीढ़ी। चड्ढा, समझाओ इसे, समझाओ। ऐसे खिलौने बाजार में बहुत बिकते हैं। देहे बर बहुत कुछ देहे छत्तीसगढ़ हमर देश ला, लेकिन एकर हिसाब से, मतलब एकर दिमाग के हिसाब से हमर छत्तीसगढ़ ह देश ला कमर मटकाने वाली मन ला देहे। प्रधानमंत्री ले बोल के चार पांच ठे मन बर भारत रत्न बुक करवा दो, या फिर म्यूजियम में मन के मूर्ति बनवा दो। बता का कहत हस? ए ह वही लड़का है जेकर फीड में सिर्फ लड़की मन के ही रील आथे। आँख सेकथों इमन ला देख देख के। अगर एग्जाम वगैरह में आही ना कि इसने क्वेश्चन, त इला लिख देबे, फुल में फुल नंबर मिलही रे दऊ तोला। ऐसे एडिट बना के हमन के पोंद ला अउ फुलो देथे। हाँ भैया, हमन तो मस्त, हमन के एडिट बनाथे, हमन छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हन, हमन के इसने इसने एडिट बनाथे, अउ कमर मटका जाए मस्त। कुछ नहीं करत हे भाई हमर छत्तीसगढ़ के लिए मन। आज एमन अपन नाम अउ पॉपुलैरिटी के माध्यम से पैसा कमाही, कल गायब हो जाही। बनात हस त ऐसे ऐसे मन के एडिट बना भाई, जेमन हमर छत्तीसगढ़ के नाम ला वाकई में रोशन करत हे। अगर तोर पास ओतना नॉलेज नहीं होही ना, तो मोर पास कांटेक्ट कर, मैं तोला नाम बताहां ऐसे ऐसे मन के, जेमन वाकई में हमर छत्तीसगढ़ के नाम ला देश विदेश तक पहुंचात हे। त चला आगे बढ़थन अउ देखथन अब बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। लमडार के अंडी तेल निकाल के धीरे धीरे पेल। बे ओ बुड्ढे, साले मैं तोर घर के बहू बेटी के ऊपर बिल्कुल नहीं जाना चाहत हूँ। जे उमर में तैं हवस ना, एक मुक्का में सब दांत नीचे छरिया जाही। मान लो एकर घर में कोई लेडीज होही, होही तो ना लेडीज, होही तो ना। अब मान लो ए घर में पहुंचिस असने, अब मान लो कोई आके पूछिस एला कि हाँ गा, तैं तो गाना गाए गे रहे ना, बता ना कसना गाना गाए हस गा, बता ना, बता ना करके। त ए बताही कि मैं असने गाना ला गा के आए हंव करके। साले कम से कम लिखे के टाइम नहीं त कम से कम गाए के टाइम तो तोला शरम आइस होही। शर्म करो, भगवान से डरो। हमर छत्तीसगढ़ में ना भाई, लड़की से लेकर लड़का, छोटे से लेकर बड़े, जवान से लेकर सियान, सब सठिया हुए हे। कैसे हो नोनी, पढ़े लिखे के मन लागथे? पढ़े लिखे के नाम बिल्कुल मत लेहे कर गा तैं, एकदम बिल्कुल बक्कस लागथे पढ़ाई लिखे ये, बिल्कुल मन नहीं लागे मोला पढ़े लिखे के। हाँ, त का चीज के मन लागथे तोला? बड़ा खतरनाक लड़की हस यार तैं ह। सबके सामने मत बोलना असने, सबके सामने बोले के लायक ये सब चीज हे का? एकदम प्राइवेट में बोले जाथे चीज ला, सबके सब आ जाही त कैसे करबे? गलती से तोर बाप मत देख डारे वीडियो ला, नहीं जो पहली वाला बुड्ढा कहाथे ना, गन्ना में डार के अंडी तेल, तोर बाप ह डंडा में डारही अंडी तेल ला, कहाँ कहाँ मेर ला बजाही ना, जे चीज के तोला मन लागत हे ना, भूल से भी वो मन ह नहीं लागे। लेकिन गाना के सही मतलब ये निकाले, मानना पड़ही, लड़की में दिमाग जरूर हे। तोरे आमा ह भारी गुदाल हे, छुए के मन लागे मोला। हाँ, गाना में भले डायरेक्टली नहीं बोले हे सिंगर ह कि का चीज के बारे में, मतलब का चीज ह गुदाल हे करके, आमा ले ले हे बीच में, आमा ह गुदाल हे करके, लेकिन ये मला सब पता हे कि का चीज ह गुदाल हे करके। नाम हे एकर पूनम, एकर फॉलोअर्स देखते देखत मोर सामने बढ़े हे भाई। गाना कुछु रहे चाहे ट्रेंडिंग में हवा ना, एला रील बनाना रथे। गाना में एकर कनिहा ले ज्यादा कैमरा ह मटकथे अउ व्यूज धन धना धन धन। त यार बस अगला वीडियो काकर ऊपर चाहिए, बिल्कुल कमेंट सेक्शन में तुमन बता सकत हा। हाँ भैया, थोड़ा पॉपुलर रहना चाहिए, ट्रेंडिंग में चलना चाहिए, ताकि व्यूज आथे ना भाई, समझे करा तुम मन। वीडियो पसंद होइस तो लाइक करो, नहीं पसंद होइस तब लाइक करो, काबर डिसलाइक के बटन निश्चित। कल तक छुट्टी में चल रहा हूँ। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।